तो पावर स्टार पवन सिंह के बियाहल महिला गाना तनिया सा डिले भइल कंपनी के चलते, वैसे कोनो बात नहीं है, लेकिन अब फाइनली गाना डब हो गइल बा भैया। रुआ का कहे के चाहता नहीं? देखो बहुत लोग इंतजार कर रहा बा कि भाई आखिर गाना कब आई। हमरा से बहुत लोग भी पूछ रहा बा, तो ये वीडियो में बना वालों सब कुछ बतावे ला बनी सन। और वैसे भी पावर स्टार पवन सिंह के जौन मैनेजमेंट बा वैसे लेके बहुत लोग गुस्सा बा, नाराजगी तो नहीं चलता कि बियाहल महिला। अब हम तार लोग बता दी कि हाँ ए बेरा बियाहल महिला रिलीज हुई, हे बेरा ठीक बा, आ वो बेरा रिलीज ना पाई। कहाँ से भाई मैनेजमेंट में का चलता, म्यूजिक कंपनी के का चलता, जब तक ले पवन सिंह अगर गाने ना गावस काहे डिले भइला गाना। कहाँ से कि भैया पवन सिंह गाना ना गइले रहलन। आ एक गाना में से सुने में ये आवता कि केहू के आवाज निकाल के दूसरा के आवाज एक गाना में डलाई रहल, ठीक बा, सुने में ये आवता। इहो खबर भी निकल के इहो खबर आवता। तब जब ये सब भई रहल, तो जब तक ले गाना फाइनल ना होई तब तक ले रौरा पोस्टर ना छोड़ती, तब तक ले रौरा टीजर ना छोड़ती। लेकिन रौरा तो टीजर छोड़ के एथी छोड़ के आ लोग के मन में क्यूरियोसिटी जगा के आ ओकरा बाद रौरा लोग के छीन लेनी हो। तो रौरा का लागत है कि पुष्पा 2 के जब पुष्पा 2 के रिलीज डेट चेंज होता रहा, ठीक बा, तो पुष्पा 2 सुपर हिट भइला। कैसे लोग के और ही क्यूरियोसिटी बढ़त रहा, आज काल आई, ठीक बा। तो का रौरा सोचता नहीं कि रौरा गाना छोड़ देम तो पुष्पा 2 खानी हो जाई। रौरा वो दिनवा गाना छोड़ देले रहती तो पुष्पा 2 खानी हो जाई। लेकिन अब जौन बा रिस्पांस बहुत कम हो जाई। का कहत नहीं भैया? बहुत कम हो जाई रिस्पांस। लेकिन तो कहीं ई बात बा कि जैसे पोस्टर आइल कमिंग सून में रही तो माने उतना रिलीज करेम ई सब बात ना कहे के चाहिए। लेकिन खैर गाना के बारे में अगर बात करी तो डब करे खातिर प्रियांशु सिंह चल गए बड़न लखनऊ। आ गाना अगर आज देखो काल्हे से होता कि काल डब होई, आज डब होई। हमरा लागत है कि पवन भैया एकदम मस्त बड़ा ना फिल्म शूटिंग में, शाहबाद फिल्म के शूटिंग में बिजी बड़ा। तो पवन भैया जब तक ओकर भइर ल काल परसों के मैनेजर साहब बबलू भैया कहले रही कि मछली भात खा के दुकान रहत रहन, तो उ लगते नहीं कहा जाने कहा बड़े ने घड़ी लगन में मछली भात और मिलता कहा जाने कहीं गही लैकन अब के कुछ नहीं के जानत। लेकिन गाना के अगर बात कही जाए तो 3 से 4 दिन हम कहता नहीं तरह के आज जैसे कि आज अगर डब हो जाता तो काल गाना आ जाए। अगर काल गाना नहीं खाओ तो 5-6 दिन के एकदम छुट्टी बा। तारा लोग के पका विचार बा कमेंट। लेकिन इतना बात बानो कि माने गाना जोन बात बड़े लेवल के बात तो नहीं सा इंतजार करो लो, लेकिन आई तो धमाल मचाई, एकदम आई तो गाना धमाल मचाई। कहा से भाई 500 मिलियन वाला गाना रहे, लेकिन कहीं ना कहीं एकरा के खत्म कर देले वाला गाना के लेके पब्लिक के लेके माने तनी दिले के वजह से लेके पब्लिक ना अगर रिलीज भई रही त एबर हम लोग 100 मिलियन क्रॉस कइले रही। 100 मिलियन ना गए 10-12 मिलियन तो कइले ही रही। बाकी अपन विचार कमेंट बॉक्स में जरूर दियो। वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर कर लो, लाइक कर लो, चैनल को सब्सक्राइब कर लो। हमने के मिलता है अगला वीडियो में। ये चैनल के सब्सक्राइब कर लियो, में बहुत शानदार खबर मिलेला। हमारा सबसे पहले भोजपुरी के अपडेट इस चैनल पर आई मिलता है अगला वीडियो में।